कित रह गई है तमन्ना? बस बाबू, घाल दिए। ले बाबू, टिफिन सै इसमें, मन्नै बेरा है, टिफिन तो आपका जी करेगा तो खाओगे। केले डाल दिए मन्नै, वे खा लियो। इतनी चिंता ना करया कर तू। चिंता तो करनी पड़े है बाबू, आप तो अपना ध्यान राखते कोनी, मन्नै राखना पड़े है। सारा ध्यान राखूं हूँ, टेम पर रोटी खाऊं हूँ। और बिस्कुट भी घाले हैं, चाय लेके आओ, उसके साथ खा लियो। या छोरी कोनी मानै भाई। बेबे, रोटी तो खांदा ए कोनी बाबू, ना को आजा बनवा ले चाय, घंटा में के बेरा दो चाय पी जा है, फेर भूख कड़े लागे थी बाबू नै। फिर तू क्या खातर जाया करे? ध्यान राख्या कर बाबू का, चाय खातर नाट जाया कर, पहले रोटी ही खुआया कर। ए बेबे, कोनी मानदा, दो तीन इसके यार आ जे हैं, वहाँ बैठा कोनी, न्यू कह जा बेटा चाय बनवा के ल्या, अर मैं नाटूं, मेरे को नुआ काट देगा। फेर टिप्पण मन्नै खाली करना पड़े बेबे रोटी आला। घणे राल उतरे ना लावे। बाबू, सच्चे बताऊं हूँ, बेबे के आगे बताऊं, कौन से बाहरले आगे बताऊं हूँ? अच्छा, मेरे ती डांट छुड़वाओ है। बाबू, खा लिया करे ना तू। ये जिसी भूख लागे तो खा ही लूँ हूँ। चाल, वार ना करे। आ जा तो बाबू, ताली तू ए ले रहा है। कौन सा मैं पहली जाके दुकान खोल लूंगा? ना शटर उठा ऊपर ना, ओड़े देखी जांगा बेबे पर का मुंह करके। चाल, चाल तू। बाबू, शाम के टाइम तो आ जाइए। ठीक सै बेटी, कॉलेज में चली जाइयो, हैं? ठीक। आ जा बाबू, ओए। ना, उसका गेला ही चली जांदी, के ज्ञान बांटे थी? के बात होगी माँ? रोटियां की कहूँ थी माँ। के बात है? तू है दादी छुट रही इस घर में, और कोई कोनी। फिर के बात होगी माँ? रोटी तो बनाई है इसने। चुप रह तू, तू कोनी दे देंदी रोटी घाल के उसने? माँ, ऐसी मन्नै दी और ऐसी बेबे नै दी, कोई अलग थोड़ी बात है। तन्नै ना बेरा इस बात का, घणा ज्ञान ना बांटे, जाके काम कर ले तेरा सा। तोड़ दूंगी तेरे दांदां नै, सिर पर चढ़ा रखी है। और वो एक माड़ा साला चाल गया, शर्म आवे कोनी जमा ए। एक नै तो जमा कंधा बैठाए रखेगा, और एक नै कती नहीं ध्यान रखदा। के करे है बेबे? किमे ना, गोबर गेरूं। ला, मैं गेरूं। ना ना, मैं कर दूं, के बात, तू क्यां ताईं है? मेरा जी कोनी लग रहा था एकली का घर नै। तो पढ़ लेती फेर, गेर मा आणा जरूरी था? मैं आपे ही ना कर लूँ काम तो। तन्नै पता, मेरा तेरे बिना पढ़ने का भी मन कोनी करता। इब घेर का काम के बेरा कितनी देर में खत्म करेगी तो। हाँ, काल ब्याह करे ना, जब नू कह दिए तू चाल मेरे साथ। ओड़े तो मैं अपना आप चल जाऊंगी, उसकी भड़क ना ले तू, मन्नै सारा बेरा है, बस यहाँ की तो टेंशन है। बेरा है मतलब? ए, मजाक करूं थी। ले, तू गोबर ठा दे, मैं झाड़ू लगा दूं। ना, माँ देख लेगी तो रोला करेगी, मैं आपे कर लूंगी। कित्ते ना कर दिए रोला, और जे करेगी भी मैं आपे कह दूंगी, मैंने कहा मैं खुद करण लाग गई थी। तो तू बैठ जा ना, मैं अपना आप काढ लूंगी बारी बूरी। जल्दी कर ले तू, तौली निमट जाएगा काम। तुमसे मिले बिन चैन नहीं आता, मैं क्या करूं? ए टिंगरी, ना बना दूंगा लत्ता मंगेश्वर। क्यों भाई, मन्ने क्या कर दिया ऐसा? फालतू ना बोला, नहीं मरूंगा कान नीचे, चीची कर दी हांडेगी। ज्यादा नहीं बोल रहा किमे? ज्यादा मैं बोलूं? कल 30 रुपया की दूध की थैली लिया था, मन्ने बर्फ जमाई, वा भी फट देसी खागी। तो? अर तेरे तै न्यू कही, उन कुर्ता प्रेस कर दिए, ना तो ना हुआ करिए। कल भी ये पार की गा, और आज भी ये पार की गा। क्या सांस ले लेगा, और भी किसी ने बोल लेने दे, क्या बात है? क्या तो माँ, ये गाबा धोवेंगी, हम धोवांगे? फिर किस पसंद दिखाओ, सारा दिन हांडे जा गट्टे भिड़ांदा, धो लिया कर तेरे। ए माँ, मैं ठाली हांडू हूँ, और चौबे गाड़ी जाऊँ फट्टा में, और फिर लेबर ने संभालूँ, शांति दिमाग ने खा ले हमें। और वो भी माँ संदीप छत्री माणस है, इन हाथां ने सदा हथियार ठाए हैं, और ताम सलवार ठवाओगे आज का टाइम में। ओ बेलखणा, अखल ले ले किमे। क्या अखल ले धोने की ना कर दे, तेरी बुशर्ट धोने की कहा। हाँ। फिर तम के काम आओगी? क्यों, वा एक और गडल लाग रही, उस पर धुआ ले। माँ, वा भी खाली कोनी बैठदी, इस पर अपने आप नहीं करा जांदा काम। पर तू क्या तो इतनी हिम्मत ले है उसकी, कर लेगी वा? हिम्मत कोन लूं माँ, सही कह रही हूँ मैं, कदे वा बाड़े का करे, कदे घर का करे, उसने टिकण भी दे करो। टिक री सै, के छान ठावै सै वा न्यारी ए। माँ, घणी उम्र ना ले, ठीक सै, काम तो भी कर लिया कर, तू हांड ला री पड़ोसिया के घर झांकदी झांकदी। हाँ, और कोई तो जी जवासा न रोक आई सूं, काम गई थी मैं तो कोई। अरे इसने और कोई तो मिला नहीं है इब, माँ के ऊपर चढ़ जा, राशन पानी लेके। फिर और ताते कहूँ घर में, तावे सो। भीतर नै मर ले, जा। क्यों चलो भीतर नै मर ले। जा। ओ ले भीतर नै, मैं धो दूंगी, ला दूंगी तेरा मुंह का आगे। चले। उनका प्रेस कर दिए, धो तो रखे हुए हैं, कै दिन हो गए पड़े। अपने आप कर लिए प्रेस, प्रेस के बड़ी पड़ी सै वा प्रेस, पहरा दूंगी तन्नै प्रेस के, बटेऊ। यू ही सब पे दादा पकड़ा उरे। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे, प्यारे की समझे। तमन्ना, वो संदीप कित गया? मैं न्यू कहूँ था, 5-1 किलो तो आलू मंगा ल्यो अर मटर मंगा ले किमे। तमन्ना, तमन्ना। हाँ बाबू, कब आए आप? तेरा ध्यान कित सै? अड़े है मेरा ध्यान तो। किमे चिंता है? ना बाबू, बस सारा दिन काम में ही परेशान हो जाऊँ हूँ। तो बेटी, इतना काम क्यों करया करे? कोई आराम भी कर लिया कर। तेरी माँ रही, रजनी रही, वो कर लेंगी। बाबू, माँ तै तो काम होंदा कोनी। अर रजनी नै भी पढ़ाई पे ध्यान देण दो। क्यों इस काम के चक्कर में गेरना? मैं दोनों काम एक साथ कर लूंगी, पढ़ाई भी और घर का काम भी। बेटी, पिछला जन्म में मन्नै कोई न कोई अच्छा काम करया होगा, जब तू मन्नै मिली है। और मेरा एक दुख भी है। दुख? क्या बात का बाबू? बेटी, तू मन्नै छोड़ के चली जाएगी। मैं छोड़ के क्यों जाऊंगी बाबू? किसी बावली बात करण लाग रहे हो। ए, मन्नै तेरा रिश्ता कर दिया अर तन्नै देखण ए आऊंगे आज। रिश्ता कर दिया? हाँ। इसी के तावळ थी बाबू? किमे तावळ कोनी बेटी, यो तो मेरा फर्ज है। तो फर्ज आप बाद में निभा लेते अपना, इतनी तावळ करण की के जरूरत सै? इब्बे तो मन्नै आड़े ही रहना है। ए बेटी, रिश्ता इतना बढ़िया मिल रहा है, मेरे दोस्त का लड़का है और बढ़िया बिजनेस है, सारे काम बढ़िया, मौज मारेगी तू। मन्नै इसी मौज ना चाहिए बाबू, मन्नै कोन्या करना इब्बे ब्याह। तन्नै तो कोनी करना, हमने तो करना तेरा ब्याह। चल, हो जाएगा काम यो आपे, चल आ जा। बस ये बर्तन धो दी। ए, बाल से पाड़ दिए तन्नै सारे। देख, भलाई का तो जमाना ए कोनी। आच्छे ते सिर में खाज करण लाग रही, अर देख करूँ निकम्मी। मेरी छोटी सी माँ कोनी के? माँ भी छोटी हो है कोई। कड़ै जा रहा दिमाग तेरा? ना माँ, तो छोटी ठीक है। हाँ बेटा, तेरे माँ बाप कोनी आए? आंटी जी, अंकल ने बताई कोनी। माँ बाप तो 3-4 साल पहले एक्सीडेंट में गुजर गए थे। मैंने जिक्रा करया था रे। कद करया था? मेरे तो दिमाग तै उतर गई बात। मेरा दोस्त रामलाल। अच्छा। उस्से के लड़के हैं दोनों। अच्छा। जुलाई महीने में माँ बाबू ने तो 4 साल हो जाएंगे, और उनके जाने के बाद में मन्नै अर भाई ने संभाल रखा सब किमे। सोचां हां कि हर वा कोशिश करां कि म्हारा माँ बाप की जो निशानी म्हारे तक दे के जा रहे हैं, उसती और आगे बढ़ावां, न कि घटावां। क्या कारोबार है जी? कारोबार तो न्यू है जी, बाबू ने पहले तो गत्ता मिल बना रखी थी अपना खेत में ही। हाँ जी। उसने तो मैं ही संभाल लिया हूँ। और भाई का शोरूम करवा रखा है, एलईडी सीडी वगैरह है, टेलीविज़न आ रही है, फ्रिज, वॉशिंग मशीन, मतलब सब कुछ मिला है उड़ै। शादी का भी पूरा सामान है। देख्या? ठीक सै। मन्नै तो सारी चीजां बेरा ए है, मैं तो कई बार जा आया। हाँ, अंकल जी तो जांदे रहे हमारे धोरै। चलो, बढ़िया सै बेटा। अरे यो छोरा तो मन्नै कई दिन का निगाह में काढ़ रखा था, थारे ती दिखाणा था। अर मैं तो अंकल जी ने कहूँ हूँ कि संदीप ने म्हारे धोरै भेज दो, उड़ै बहुत जगह है काम करने की। अगर ये जो भी न्यू कहोगे ना, म्हारा यू काम बन जाएगा, कागज पत्रियां का, जो अगर कुछ पढ़े लिखे रहे हो तो तमी वो भी काम दे देंगे। पढ़ तो मैं 12 रहा हूँ जी। हाँ, तो फिर दिक्कत ए कोनी, कंप्यूटर पे काम चल जाएगा उड़ै। ना बेटा, आड़ै म्हारी दुकान संभालनी पड़े है। हाँ, या बात तो है। हाँ, यो ना जा सकता बेटा। तमन्ना ए। बाकी देखो जी, म्हारा तो फर्ज था बताने का। कोई बात नहीं। अगर ये कर सके हैं तो। बाकी उरै आला भी ले काम तो देखो संभालना ही पड़ेगा। या है जी मेरी बड्डी बेटी। राम राम जी। तू इसका भाई का देख रजनी। म्हारी छोरी जी छोटा तै बड़ा सारा काम जाणै है, घर का कोई काम में शिकायत नहीं देगी। हाँ जी, म्हाम भी इसे चाहवां हां, जो म्हारा बंद पड़्या घर खुल ज्या अर म्हारे घर नै संभाल लेवै। और जी, ये हमनै पसंद है। भाई, तू बता दे। हाँ भाई, मेरे भी भाभी पसंद है। तो ठीक सै जी, म्हारी तरफ तै तो हाँ है। चलो, बहुत बढ़िया बात जी, कर लो आराम बेटी। फिर वो ब्याह आला किस तरह करोगे जी? जिस तरह आपकी आज्ञा होगी उसे हिसाब तै। म्हारे तो घर नै इसा कोई छोटा बड्डा है कोनी, म्हारे नाम के तो आप ए हो। फिर इन तै के बूझो हो, थम देख ल्यो अपणा। चुप रह तू, के देखणा हमनै? पूरे रंग चा करूंगा मैं तो मेरी बेटी के ब्याह में। बाकी जितनी वो हमनै वो कोनी जरूरत, कदे आप आड़ै घणा ही सामान ल्या के गेर द्यो। म्हारे सब क्याहें के ठाट सैं, लेकिन वैसे एक हमनै तो का करणा, घर तो वो ही अच्छा लाग्या करै जिसमें बीरबानी हो। अर म्हारे घर में वो थे कोनी, क्योंकि माँ 4 साल पहले उस मालिक नै अपणे धोरै बुला ली, तो म्हारा तो घर एक न्यू सोच लो खंडर हो रह्या था। दोनों भाई हम सुबेरे लिकड़ जावां हां, सांझे 9-10 बजे बड़ां हां, घर तो बंद ही पड़्या रहै। बेटा, क्याहें बात की चिंता ना करै, थारे घर नै स्वर्ग बणा देगी। बस जी, हमें भी यही उम्मीद है। बाबू, सब्जी रोटी बणवा दियो। हाँ, रोटी बणवा भाई। टूमां की साई दे आया हूँ। फिर मैं के करूँ? अर हलवाई करया, भैणी का मशहूर हलवाई है, चांदी हलवाई, वो कर दिया है। कोई और कसर रह रही हो, वा भी करै पूरी। और के रह गया, तू बता दे। मेरे हिसाब तै तो मन्नै सारा काम सेट कर दिया। और के करेगा? यो ढूंढ बेच दे, भैंस बंध रही चार प्लाट में, वो भी चढ़ा दे गाड़ी में। प्लाट पड़ा है, वो नाम करवा दे उसका। कसर क्यां ना छोड़ै, म्हारे खातर ना छोड़िए कुछ भी। उस बेटी के न्यू धक्के मार दिए दूसरी के। के बोलण लग रही है तू? सही बोलूं हूँ। मेरी दो बेटी है और मेरी नजरां में कोई फर्क कोनी इनमें। तेरै फर्क कोनी, मेरै सै। इसनै तो सब किमे दे देगा और उसनै के देगा मेरी नै? उसका टेम आवैगा ना, उसका भी बढ़िया ब्याह करूंगा मैं। कर लिया, सारी टूम बणवा दी, हलवाई कर दिया, फलाणा कर दिया, धिकड़ा कर दिया, एक टूम छोड़ी ना घर में। के बात, ये न्यारी नवाब की बेटी है? मन्नै भाई तै वादा करया था, सारे रंग चा करूंगा ब्याह में, अर धूमधाम तै ब्याहूंगा। तो धूमधाम तै ब्याह होगा, उसकी जमीन नाम करवा लेंदा, वो बेच के ब्याह कर देंदा इसका। मेरी जमीन पे क्यों कब्जा कर रखा तमने? तो भाई की अर अपणी एक ए तो है। मेरे गेला फालतू बोलण की जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती। तू गलत करण लाग रही है। गलत तू करण लाग रहा है। मेरी बेटी खातर तन्ने ओड़ छल्ला भी ना छोड़्या, सब किमे इसका नाम कर दिया। तन्ने फर्क गेर रखा है मेरी मेरी करके, दोनों बराबर अपणे खातर। मेरे खातर कोन्या, समझ में आगी? और आज के बाद मेरे तै कुछ भी नहीं पूछ लेगा। न्यू समझ लिए, इस ब्याह में मैं शामिल ए कोनी। तू नहीं संभालेगी तो ब्याह कोनी होवै। संभाल लूंगा सारा। कर ले। आप कर लूंगा मेरी बेटी का ब्याह। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। माँ, तेरे पायां का दर्द ठीक सै? क्यों, तन्ने के मतलब है, ठीक हो चाहे ना हो? माँ, प्रदीप जी का फोन आया था और वे नू कह रहे थे, हमने कुछ ना चाहिए, हमारे घर में सब कुछ है। अर माँ, इब तो मैं जाण आली हूँ, तू थोड़ा बहुत तो प्यार दे सके है मन्ने। तू चिंता ना करे, मैं रजनी के हिस्से का कुछ ना लेके जाऊँ। जो कुछ उसके नाम है, वो उसी का रहेगा। मन्ने ना चाहिए माँ, बस मन्ने तेरा प्यार चाहिए। कम से कम इब जाती आणी एक बार तो सिर पै हाथ फेर के नू कह दे, बेटा, खुश रह। मन्ने और कुछ ना चाहिए माँ, कुछ ना चाहिए। मन्ने जो चाहिए ना माँ, वो तेरा आशीर्वाद में है। मन्ने माँ का प्यार चाहिए माँ। किस तरह दे दूँ तन्ने आशीर्वाद? तेरी सुंदरता के पीछे हमेशा मेरी बेटी फीकी रही है, और तेरे गुणां के कारण मेरी बेटी ने बाप का प्यार भी ना मिला। सब कुछ वो तन्ने माने है। और जा, तेरे बाप पै ले ले माँ का प्यार भी। ना माँ, वो दोनों ने एक सा प्यार करे। तमन्ना, के बात होगी? क्यों रोण लाग रही है? माँ ने कुछ कहा के? फिर के बात होगी, बात तो बता दे। कुछ ना बेबे, जो चीज हमेशा मांगी थी, वो इब जाते जाते भी ना मिलनी। पागल हो रही है तू, कौन कोनी प्यार करता तन्ने? माँ? पागल, माँ तन्ने बहुत प्यार करे, बस वा बात अलग है कि माँ दिखांदी कोनी है। अर तू टेंशन ना लेवे, एक दिन ऐसा टाइम आवेगा कि याही माँ तन्ने छाती कै लगावेगी अर गर्व महसूस करेगी। फिर तन्ने बेरा लागेगा कि माँ तन्ने कितना प्यार करे। बस मन्ने भी इसी दिन का इंतजार है। तू टेंशन ना लेवे, अर मैं हूं ना तेरी गेले, प्यार में कित्ते कमी लगाऊं के? अर हाँ, जीजा का फोन आ रहा बार बार, बात करने ने कह रहा तेरे ते, कर दी कोनी के? फिर खड़ी हो ले, बात कर ले उसते, पता चला वो भी तेरे की तरह टेस में बाहर आ बैठ के। उठ ले। आहो भाई, फोन मत किम ज्यादा ध्यान रहने लगे तेरा, हाँ? भाभी के घणे फोन आवा हैं। अरे इसी कोई बात कोनी, यो तो फैक्ट्री में तो फोन आ रहा था। अच्छा, मेरे धोरै कोनी आया। हैं? मेरे धोरै कोनी आया ना। तेरे धोरै क्यां तै होगा भाई? क्यों, मेरा नंबर कोन दे रखा? अरे तेरा काम शोरूम का, मेरा फैक्ट्री का। तो कार्ड में तो मेरा नंबर भी है। अरे उनने व्हाट्सएप भेज रखा है कि ईब गत्ते इस डिजाइन ते कटवा के ना और ये भेजने हैं। अच्छा। हाँ, फोन थोड़ी देर पहले आ रहा था, ईब उनने मैसेज कर रखा है। नू बता, हाँ। वो शेरवानी कद ठा के ल्यावै? ठा ल्याऊंगा, तन्ने के लगन सै? सांझे जाऊंगा मैं गाड़ी लेके फैक्ट्री कानी, आंदे होणी उस साइड आ जाऊंगा। भाई, मैं तो नू कहूँ था, मेरे भी ठा ल्यांदा। वो तेरली साली है ना, टुकर टुकर देखा थी। और मैं नू सोचूं, तेरे गेला मैं भी माला घाल ल्यांदा। आहा, मन में लाडू फूटा है। ये चॉकलेट आली ऐड सारी साची कोनी होंदी। अर तू बालक सै, थोड़े दिन रुक जा, टेम आवा जिद अपने आप ब्याह दूंगा मैं तन्ने। अरे भाई, मैं तो मजाक करूँ था। अच्छा, यही मजाक हो है? सारी जाणू मैं तेरी, गाम की बात बिटोड़े ही बता दिया करे हैं। जो यो परी का नाम तै नंबर आवा ना व्हाट्सएप पे, यो तेरी भाभी के गाम तै उड़ रहा है, हैं? ठीक है भाई। रजनी का नंबर है ना? क्या बात है। मेरी बात सुन ले, उस शोरूम कानी ध्यान दे ले। कदे उड़े लग रहे भाई। नौकर चाकर सारे सौदन चौपट कर जा, और तू उस परी के चक्कर में पड़्या रहे। ना, उठै भी ध्यान रखूं। हाँ, उठै उठै नहीं, उड़ै। उठै का के मतलब है? उठै तो फिर तू उठै भी चल जाएगा। जा। ना बेटा, देख ले, हैं? ये के बार कहा था, देख ले, इतनी बार हम नंबर उड़ाई लिया। बुढ़ी आवे, तेज है तो घणा। या बिजली किस पर पड़ेगी? या बिजली प्रदीप जी आप पड़ेगी। अच्छा, चलो, धन्य भाग हमारे जो आप हमारी जिंदगी में पधारे। खुश है? हाँ। चलो, तैयार हो ली तो चालां फिर। चलो फिर, मैं कब मना करूँ हूँ? देखो जी, आपने मना नहीं करया ना, तो मैडम जी आप इस रूम तै बाहर भी कोन लिकड़े। आधा घंटा तो गाड़ी में एसी चालण लाग रही है गाल में, मैं तो बाट देख के आ गया। चलो। अच्छा, नू बताओ, ये कपड़े क्यों पहन दिए आपने? उड़ै पार्टी में बड़े बड़े घराना तै व्यक्ति आवेंगे सारे। और एक बात और सुन लियो, उनका तो कोई वो भी कोनी, आप तो कम से कम और ड्रेस अच्छी पहन लेंदे, अगर नहीं हो तो मैं दिला देंदा। ना ना, मन्ने सादगी में रहना ही पसंद है, और जो बात सिंपल में है ना, वा इन कपड़्यां में कोनी जो आप कहण लाग रहे हो। चल तो कोई बात नहीं, जड़ै तेरी खुशी, उड़ै म्हारी खुशी। ठीक है, आ जाओ तो फिर। चलो। इब न्यू सीळा चूल्हा बैठा रहेगा के? या छोरी भी स्याणी होगी सै, इस खातर भी देख ले कोई। माँ, तन्ने बोझ लग रही के मैं? मन्ने कोनी कराणा ब्याह ब्यू। ए बेटी, बोझ तो कोन्या, पर अगले घर तो भेजणी पड़ेगी। मन्ने नहीं जाणा अगले घर। इब अगले घर के बेरा तेरे जैसी माँ मिले ना मिले। बेटी, सासू ने जब माँ मानेगी ना, तो वा माँ ही बन जाएगी। बाबू, देख ले, लेक्चर देण लाग रही है बिना बात के। बाबू, तमन्ना का फोन आया था। के कह थी? नू बुझे थी, घरां सारे ठीक ठाक सैं के, अर जी लाग रहा है के? अपनी तो छोड़, तमन्ना की बता, उसका जी लाग रहा है कि नहीं? बाबू, बेबे तो घणी खुश है, our new कह थी, तेरा जीजा ने जमा पलकां पर रखा है भाई मन्ने। सही है बाबू, एक बार लिया ना जाकर तमन्ना ने, उरा आ जाएगी, जी सा लग जाएगा म्हारा भी। ठीक है भाई, बेबे ने लिया जाके तू। बाबू, या पढ़ी लिखी हूँ सै, कहूँगा तो मेरी माँ का छो उठेगा, न्यू कह जा बाबू लिया, के बात है, मर गए के? फिर तू चला जा। फिर न्यू कोनी कहंदी भाई ना खंदा दे बाबू। तो इबे मेरा ब्याह नी होया, मन्ने के बेरा कौन जाया करे, कौन कौन जाया करे? फिर क्यों बेड़े मारो दोनों के दोनों? के करोगे आड़े ल्याके उसका? वो अपना घर में खुश सै तो रहण द्यो। माँ, कितने दिन हो गए उसने? फिर आड़े नहीं थी लगे। के बात, उसका घर कोनी हो? अरे तू कोनी जांदी के महीन्ने महीन्ने? मैं तो किसे के ना जांदी, ब्याह पीछे बेटी का सासरा हो। दो दो महीने आवे। फिर वा के डटण आवै आड़े, मिलण आवै है। कोई जरूरत कोनी, ब्याह दी थी, अपना घरां रहो, आड़े ल्याण की किमे वो ना है। कैसी बात करे माँ, देखिए, जब वा यहाँ थी, जद भी तेरै दिक्कत थी, इब वा सासू के चली गई, जब भी तेरै दिक्कत है। एक तो ई चोंच ना बंद कर ले, ना एक मारूंगी रैपटा, जा गेट तै घूमदी। ये मारेगी, पहले कोनी मारया करदी। फिर गलत क्या है यार? दो दिन आ जाएगी छोरी, किमे आंट लागै तेरै? के करवाओगा? अड़बू आओगा आड़े। या थोड़ी आण देवेगी। हैं? वो बटेऊ नै रोटियां की दिक्कत होवेगी। इब तो दिक्कत कोनी होया करदी, ना ब्याह रखी थी जद। फिर जब तो और बात थी, अरे ब्याह दी थी दी, अपना घरां रहो। बाबू, बता दिए कद ल्याणी है, मैं ले आऊंगा बेबे ने, ठीक है? ले आइए ना, दिखा तू, मैं बताऊं तने। यो है प्यो दसा को डटा ने। 20 साल आड़े रही है वा, अर एक भी ना गई आड़े तै, उसका ही मन करा आड़े आण नै। हाँ, लिया, आड़े बैठा ले, उल्टी ये ल्या के उसने। हाँ, तो बसण ना दिए उसका ढूंढ। बसण ना हम के कहां, तू बात करण की टाल कर दिए। आड़े ले ना आइए छोरी ने, बता दिए तेरे ती। एक के जिद्दी पकड़ी रखे है। जा ना आड़े तै। देवर, मेरा सारा काम पड़ा है, क्यों बैठा लिया आड़े? तावड़ा बता, के काम सै? तावड़ा होना है तो डायरेक्ट बात बताऊं भाभी? हाँ, बताओ। देख, मेरा ब्याह करवा दे। ब्याह करवा दूं? तो इस बारे में थारे भाई तै बात करो, मन्ने क्यों बताओ हो? भाई तै के करूँगा, जिस तै मन्ने ब्याह करना है ना, उस पर तेरी चाल है। मतलब, मैं समझी कोन्या। रजनी। अच्छा, रजनी, थारा चक्कर कब चाल्या, छुपे रुस्तम? भाभी, यो दिल में तीर तो उस दिन लाग्या था, जिस दिन भाई तन्ने देखण गया। उस्से दिन पसंद आ गई? उस्से दिन। फिर गैल की गैल बता देते, म्हारा भी एक के खर्चे में काम चल जाता। भाभी, उस टाइम तो मेरी हिम्मत ही ना पड़ी, ना फेरां पे माला पहरा देंदा। तो फिर ईब किस तरह सिंघम बन गए? ए भाभी, मैं तो किते ना सिंघम बन रहा, वा ए कह है, मेरी बेबे तै बात कर ले। अच्छा, मैडम जी चलाण लाग रही है थारी बागडोर। बागडोर तो भाभी सदा ही लुगाइयां ने चलाएगी, और तेरी भाई पे चाले है। मना ना भाई ने, तेरे पैर पकड़ूं। बावळा हो रहा है के? छोड़ इन सब बातां ने, मैं आप कर लूंगी तेरे भाई तै बात। कर लियो पक्का। कर लूंगी तो। ठीक है। बावळा हो गया यो भी। ये भी दर्द है? थोड़ा थोड़ा तो है बाबू। हो जाएगा आराम। आ गया के? आ गया। के बताया छोरी के? छोरी के किमे कोनी बताया उनने तो। फिर न्यू एकदम ते के हो गया इसका? टेस्ट कराए माँ इबे, न्यू कह रहे जब रिपोर्ट आओगी जिब बतावांगे। चार पांच टेस्ट होए हैं, हफ्ता में रिपोर्ट आओगी। बता, देखिए, दर्द में तो इसका जी लिकड़न हो रहा है, चार पांच दिन में रिपोर्ट आओगी। दर्द के टिक्के लगा तो रखे हैं, ज्यादा है के? अभी तो आराम है बाबू, थोड़ा सा। हो जाएगा। चक्कर आ रहे, मन्ने पड़ा दो। चल। चल, के बेरा चाणचक देसी के होया सा छोरी का। हैं बेटी, ठीक सो? ठीक सूं चाची, तू बता। मैं ठीक सूं बेटा। और कोई काम कुम तो ना है? आ गई थी मैं, बैठ गई। फिर बैठे रहो, काम बाद में कर लूंगी मैं, रहेगा भी तो। मेरे तो बच्चे बेटा गुड़गांव जा रहे हैं। अच्छा। और बहू भी कोनी, इब अकेली थी, तो आ गई आपके धोरे। ठीक करया, तो एकल्ले का टाइम पास भी ना होता, और मैं भी एकल्ली थी तो। हाँ, ठीक है बेटा, और बता कोई? चाय बना ल्यूं? ना बेटा, चाय तो पी के आई थी। भाई। बेबे नमस्ते। नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। बैठ जा। ठीक सूं। अच्छा, ये अपने? यो मेरा भाई सै आंटी। अच्छा, अच्छा, भाई है यो तुम्हारा। ठीक सै बेटा, मैं चालूं हूँ, यो अपने बतलाओ तुम दोनों बहन भाई, ठीक है? ठीक है हाँ, आंटी। ठीक है बेटा। ठीक है चाची, बैठ जा भाई। आज तमन्ना, बेबे रजनी की आसंग कोनी, घणी करड़ी बीमार हो रही है, चाल तो। के बात होगी? बीमारी का तो बेबे, इबे पक्का बेरा ए कोनी पट्या है, रिपोर्ट आई कोनी है, रिपोर्ट आए पाछे बेरा पटेगा बीमारी के है। अच्छा, तो फिर थम इन्हें बताई भी कोन्या? बेबे, हमने न्यू कोनी बताई, तू भी परेशान होगी, अर मखा हो जाएगा आराम। Our new कर बेबे, तू चाल, देख, माँ भी उसकी देखभाल में अर घणी टेंशन मान रही है, अर बाबू है, बाबू भी दुकान पर कोनी जांदा, अर ना मैं जाण पांदा, काम भी खुंड रहा दुकान का। ठीक सै, तू चिंता ना करे, तेरा जीजा आ जा है, फिर बात करके चालांगे। बेबे, चाल पड़िए देख, अर जीजा ने कह दिए कि रजनी बीमार हो रही है, मन्ने जाणा जरूरी है, कदे नाट जावे। हाँ, तो आ तो जाण दे, नाटे क्यां तै गा, इसा कोन्या तेरा जीजा। ठीक सै बेबे। तू बैठ, मैं पाणी लेके आऊँ हूँ। लिया। तू यार, इस बंदर ना बुलाया कर उड़ै। के करूँ यार, इस बिना काम भी कोन चाले। आ गए के थम? आ गया, बता। वा रजनी बीमार हो रही है, भाई आ रहे हैं लेण खातर। अच्छा, संदीप आ रहे हैं? हाँ, तो आप छोड़ आओ ना। छोड़ आओ, कोई बात कोनी। भाई। भाई, फिर काम? अरे काम तो यार तेरी भाभी आणे तै पहला राम राम जीजा। राम राम जी। राम राम है, और सुणा? बढ़िया जी। अच्छा, रजनी के के दिक्कत हो रही है? समझ में बात कोनी आंदी जी। तो कोए अच्छा अस्पताल में दिखांदे थम। दो तीन ना में दिखा ली, एक दूसरा में ले जा रहे हैं। अच्छा। और रिपोर्ट आंगी जब बेरा पटेगा, डॉक्टर ने तो या बात कही है। अच्छा, कई दिन हो गए हैं? हाँ जी, 10-12 दिन हो गए। जिद्दे मैं सोचूं हूँ, और शोरूम पर ज्यादा ड्यूटी दे तने। के घुसर फुसर कर रहे हो? कुछ कोनी, म्हारी दोनों भाइयां की बात थी। तो फिर चलो। हाँ, तो कोई बात ना, गाड़ी में छोड़ आऊंगा तमने, चलो। चल भाई। चल। हाँ, कर ले तैयारी। बैग तो ले आऊँ मैं। जाओ भाई, काम कर। हाँ। मैं रोटी पाणी कर लूँगा भाई। रोटी तो पो रखी तेरी भाभी ने, तन्ने कोनी पोणी, खाणी खाणी है और खा के चले जाइए। चलो। और फेर कहूँ हूँ, उस मलंग ने उस पर ओड़ै शोरूम पर नहीं आणा चाहिए वो। चलो, कह दूंगा भाई। हाँ। अच्छा संदीप, किमे ठंडा ठंडा पिया है, कोन पिया तने? हैं? रजनी, बेटा, किमे खाणा नै जी करै है? ना माँ। खा ले किमे, तड़के की पड़ी है न्यूए, दवाई दुई ले लिए फिर। ना माँ, मेरा कुछ भी जी नहीं कर रहा खाणे का। बता, के करां इस छोरी का? माँ, तमन्ना। हाँ। रजनी, के हो गया बेबे? पता नहीं तमन्ना, दर्द बंद नहीं होंदा है पेट में मेरे। माँ, इतनी पराई कर दी तने, आगे एक बार बताणा भी जरूरी ना समझा। ए बेटी, हमने सोची हो जाएगी ठीक, तन्ने भी क्यों टेंशन दी? टेंशन की के बात सै बाबू, इब भी बेरा लग गया ना। फिर हम तो न्यूए सोची बेबे, हो जाएगी आराम आराम तै ठीक, ना तो भाभी भाजी आवैगी, बेफालतू में भाड़ा किराया लागेगा। हाँ, तो ठीक तो होएगी। डॉक्टर के बोले बाबू? डॉक्टर न्यू बोले, पर रिपोर्ट कोनी आई है और बेरा कोनी के बीमारी है इसके, गुर्दे में तकलीफ हो रही इसके। गुर्दे में दिक्कत बाबू? या तो उनकै होया करे जो नशे पते करे या फिर फैक्ट्री में काम करे धूल मिट्टी का, इसकै क्यूकर हो गया? ए बेटी, आज के दिन बीमारी का बेरा तो कोनी, के बेरा किसकै लाग जा, और न्यू भी या चटर पटर खाई जा है। मेरे समझ में आ गई, किमे ना हो रहा इसकै, ठीक हो जाएगी। गैस बन रही सै इसकै, गोलगप्पे बिना तो या रह कोन्या, और ना चटर पटर बिना। हाँ बेबे। बाबू, क्यों तू बहम पाल रहे हो? किम्मे बीमारी कोनी, ठीक सै, रिपोर्ट आगी जब नॉर्मल पाओगे। हाँ। अरे तन्ने बेरा सै, बाछड़ू की ढाल कूददी हांड्या करदी छोरी, अर इब या खाट में तै को उठै ना। फिर माँ दवाई लेण लाग रही है, असर करेंगी जब हो जाएगी ठीक। थोड़ी मोटी बीमारी हो जाए तो के जमा ए वा बात सै, गैल पड़ ले आदमी कै। किस तै के कह दिया इबे? इसकी का रे यार, अरे ये ना लड़ो। न्यू करया करदी। कोई बात नहीं। बैठ जा लागी बेटी। नाम दे ना यार। बाबू, आप बैठ जाओ। बैठ जा, मैं ठंडा ले आऊँ। बैठ जाओ, कोई बात नहीं। ले ना बाबू, मैं ठंडा लाऊंगा। क्यों? आंदे के साथ लागी शिकायत लगाण नै, फलाणा खावै, धिकड़ा खावै, बैठ जा आराम तै, हो जाएगी ठीक आपे ही। इसने के शिकायत लाणी? कहण लाग रही रे, एक रेहड़ी नै कोनी जाण दे, जणू या उड़ै तै भी रपिये पुचावै। तेरी ये बात खत्म कोनी होवे। स्याणा, मेरे तो किमे समझ में नहीं आ रही, मेरी छोरी मरण नै हो रही है। देख लो किस तरह बचाओगे, बचा लो उसने। तू चिंता ना करे, हो जाएगी ठीक। पीसे का भरोसा तो किम्मे कोनी होण दूं छोरी के। पीसे कड़े तै आवेंगे इतने? दुकान बेच दूंगा। स्याणा, दुकान बेचे क्यूकर काम चलेगा? घर का खर्चा क्यूकर चलाओगे? काम कुम बाद में है, पहला छोरी की जिंदगी है। राम राम जी। राम राम बेटा। बेटा, तम न्यू अचानक किस तरह आ गए? वो तो इनने फोन कर दिया था, क्यों रोण लाग रहे आप? के रोण लाग रही बेटा, मेरी बेटी की लाश बनी पड़ी खाट में। देखो जी, टेंशन ना ल्यो, बीमारी तो के बेरा किसके लाग जा और हो जाएगी ठीक है। बेटा, ठीक है, वा न्यूए हो जाएगी। म्हारा ढूंढ, दुकान, सब किमे बेच दिया ना, जब भी पूरा ना पटे। मेरी बात सुनो जी, किमे बेचण की जरूरत ना है, म्हारे धोरै पीसे हैं और हम करावांगे इलाज, बेचण की जरूरत क्या था हमने? बेटा। इसे बात खातर आया हूँ मैं, इनने सारी बता दी थी मेरे तक। ना बेटा। पहले बता देंदे तो इतनी नौबत आणी ए कोनी थी। वा तो बेचारी खाट में देखो, एक एक पल गिणन लाग रही है, या छोटी बीमारी ना है। छोरी के पीसे कोनी लेवां हम। क्यों बाबू, मैं थारी छोरी हूँ, तो इसका मतलब यो बेटा कोन्या? एक मिनट तमन्ना जी, मेरी बात सुनो। छोरी तो आपकी उस घर में बाद में गई है, पहले आप मेरे बाप के दोस्त थे, और एक दोस्त का बेटा खुद का ही बेटा हो है, तो म्हारा भी फर्ज बणा है कि हमें भी कुछ मदद करां जो म्हारे तै हो सके। और मालिक ने दे रख्या है, हमने नू थोड़ी है कि म्हारे घर तै जाण लाग रह्या है। जे मालिक नहीं देंदा तो किते सड़क पर डेरा म्हारा भी होंदा। थारी बात तो ठीक सै बेटा। देख लो। ना बस, तम रो ना, देख लो, ये अच्छी बात कोनी देख माता जी। माँ, क्यों रोण लाग रही है? चलो एक बार चुप हो जा, सब किमे सही हो जाएगा। मेरी बात सुनो। तमन्ना। तम भी अगर इसा मन रखोगे ना, तो उस बेचारी पै के बीतेगी। और घणी वार लगाण का कोई फायदा कोनी है। रजनी ने तावले ले चलो, गाड़ी बाहर खड़ी है। चल तो। चल बेटी, तेरी बाण ने। हाँ, हाँ, बचेगी, ठीक होगी। माँ, क्यों रोण लाग रही है तू बिना ए बात, जब मैं आ रहा। हो जाएगा। चलो। ठीक। माँ, एक बार और बेटी कह दे। तमन्ना बेटी। चलो, कोई बात कोनी। माँ, इब तो ऑपरेशन भी हो गया, इब तो खुश है? हाँ बेटी, थारे बरग्यां की दया है जो तेरी भाण बचगी। माँ, एक बात बताऊँ, बालकां के ना कदे माँ बाप के ऊपर दया कोनी होंदी। हाँ। एक फर्ज हो हमारा भी, तमने जन्म दिया है, हमने कोई भगवान, कोई देवी देवता ना देख्या, हमने तो तम देखे हो, तमने तो तारे हम नीचे, हैं? बेटा, थारा बहुत भला हो। देख माँ, हाथ ना जोड़े, हाथ जोड़ के मन्ने पाप में गेरण लाग रही है तू। पाप में के गेरूं थी बेटा, मेरे ते आस ए छूट गई थी इसका कहना था, बेरा ना जीवेगी अक मरेगी। उल्टी क्यां तै बोले है माँ, इब तो सब किमे सही है ना, इब क्यों सोचे इतनी? मेरी तमन्ना बेटी आ गई ना, ये तो आपे सही हो गया सारा सब किमे। हे माँ, तू खुश रहा कर, कदे भी उदास ना देखना चाहूँ मैं तन्ने। बेटी, मेरे तो समझ में ना आंदी, मैं खुश होऊं अक दुखी होऊं। बेटी कने देखूं तो या ठीक होगी, और दूसरी तरफ देखूं तो बेटी अधमानस होगी। इसने कौन ओटेगा इब, कौन ब्याह करेगा इसका गेला? माँ, सारे काम सही हो जाएंगे। और रही ब्याह की बात, तो मेरा देवर है ना। बेटी, जब इसके बालक ए ना होवेंगे, तो तेरा देवर क्यूकर ले जा? भाई, मैं बुलाया? हाँ भाई, बुलाया था। अरे एक बात माँ, ये छोटी बात है ना, दोबारा ना करियो। एक किडनी वाला इंसान भी जी सके है। बस मानूं हूँ कि वो शरीर तो आधा हो जाए है, बोझ भार का काम कोनी करणा। या ए तो चिंता खावे बेटा मन्ने, इसके गेल कौन ब्याह करेगा? माँ, थारी या टेंशन दूर करण खातर मन्ने पोलू भाई बुलाया है। रजनी का और पोलू का ब्याह करवा देंगे। बेटा, इसकी भी क्यों जिंदगी खराब करे है इसके पीछे? मौसी जी, अगर ब्याह पाछे इसके किमे हो जांदा, ऊंच नीच हो जांदी, तो कोई इसने घर तै काढ देंदा? देख्या माँ जी, भाई के मुंह तै भी सुन ली है। अरे एक बात और बता दूं, ये तो पहला तै चाहवैं हैं एक दूसरे ने। अर हरी बीमारी तो के बेरा कद किस वक्त और किस में आ जा, ये थोड़ी है कि उस इंसान ने जिंदगी तै दूर कर दो। हाँ। बेटा, बहुत भला हो आपका, जो मेरी बेटी अपना बार बार हाथ ना जोड़े। हाँ। दूना पाप में मैं पड़न लाग रहा हूँ। तमन्ना बेटी, तन्ने मेरी बेटी खातर इतना कुछ कर दिया और मैं तेरे खातर कुछ ना कर पाई। मन्ने आपकी बेटी खातर कुछ ना करा, मन्ने मेरी बेबे खातर करा है, जो कुछ करा है। मन्ने माफ कर दे बेटी। किसी बात करे माँ, भूल जा इब इन सारी बातां। मन्ने कदे माँ का प्यार ना दिया धरती। एक बात और बताऊं आपको? कहा करता ना हर बार, दोनों बेटी बराबर हैं। दूसरी बार पर मुसीबत आई, आगे खड़ी पाई है या। हाँ स्याणा, आप भी माफ कर दो मन्ने। और आज के बाद रजनी, रजनी नहीं, मेरी तमन्ना बेटी पहले। मैं इसने माँ का प्यार बहुत दूंगी। और एक बात और है जी, हमने तो मौका मिला है, थोड़ा बहुत म्हारी तरफ तै भी सहयोग हो इसका इस घर खातर, और नहीं तो बाबूजी का बहुत आशीर्वाद रहा हमारे पर। माँ बाप पाछे ये चक्कर मारया करदे, संभाल्या करदे, और फिर म्हारे ऊपर एक उपकार और कर दिया, इस घर तै म्हारा रिश्ता जोड़ दिया। नहीं तो के बेरा कौन किसा परिवार मिलदा, और म्हामे दोनों भाई इकट्ठे रह जांदे या न्यारे न्यारे पाट जांदे। आजकल है ना, कलजुग का टेम है। ना बेटा, थम जमाई कोना, बेटे हो मेरे दोनों। और बाकी आपने जिस दिन शुरुआत आले दिन बताई थी ना इनके बारे में, उन तै भी कुछ बढ़ के ना म्हारे घर में इनने फुल काम करया है कि जो हमने एक उम्मीद थी कि हमने भी किसा परिवार मिलेगा।